شریف کتاب العلم میں حضرت انس ابن مالک رضی اللہ تعالی عنہ روایت تو فرمائے صحابہ اکرام علیہم رضوان جی کچہریہ محبوب کریم علیہ الصلوۃ والسلام جی بارگاہ میں صحابہ اکرام جی شمع جی گرد پروانہ وہدا ہیں ویٹھا ہیں ہر ایک مانو متوجہ ہے کہ سرکار اقدس صلی اللہ علیہ وسلم جی چپ مبارک میں جنبش اچے ایسا کوئی کلام بدھوں انہی دوران سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم خاموشی کے ختم فرمائیں دے گفتگو جو آغاز فرمائے حضرت انس بن مالک رضی اللہ عنہ تو فرمائے تو سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم فرمائے هل تدرون من اجود وجودا اے صحابہ چھا کہاں کی خبر کہ سب کا ودھیک جواب کیرا سب کا ودھیک عطا فرمائن والو کیرا قالوا اللہ ورسولہ اعلم صحابہ عرض کہی یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اللہ ہے انہی جو رسول بہتر جانی دعا سب کھا ودھیک داتا عطا فرمائن والو کیرا یہ صحابہ اکرام جو ادب ہو انہوں کے اگر علم ہو تنے ہی انہیں پہ ادباً خاموش رہا انہی تک رجوع فرمایا کہ جاتے غلطی جی گنجائش نہ ہے وہ اندازوں بڑھ رہا مگر انہوں جو اندازوں غلط بھی تھی سکے تھے ایک وجہ یہ ہے بی وجہ فقط انہوں جے ساموں سرکار دو عالم علیہ الصلوۃ والسلام جے ادب جو لحاظ ہو کہ جیسے سرکار پان فرمائن تھا پیار تمام کی خبر بس محبوباً کریماً علیہ الصلوۃ والسلام کی زبان اقدس کھائیں بدھن سعادت مندیا قالوا اللہ ورسولہ اعلم عرض کیوں تو یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اللہ اور رسول انہی جال کے بہتر جانیدہ ہیں کہ داتا کیرا سب کا ودھیک عطا کرن والو کیرا مجھے محبوباً کریماً صلی اللہ علیہ وسلم جنہیں صحابہ اکرام جو ادب دکھوا پان فرمائیوں اللہ اجود سب کا ودھیک داتا سب کا ودھیک عطا فرمائن والو اللہ تعالیٰ دی ذات بابرکاتہ ہو سب کا ودھیک عطا کرے تھو سب کا ودھیک دے تھو ہاں دوستو بالکل درست کہا رہا کہ وہ خالق کائنات اے هو الحی القیوم رب تعالیٰ کی ذات بابرکات تمام عالمن کے تخلیق فرمائے ہوا تمام جہان انہی تخلیق کیا ہے اے ہر جہان کے اندر باقی مخلوق وسائی تھی اے ہر مخلوق جی جے کا بھی ضرورت تھا رب تعالیٰ انہی کے پورو فرمائے رہے ہوگا
हू हवा ॾींदो आहे, कंहिंखे रिस्क खपंदी आहे त हू रिस्क ॾींदो आहे, कंहिंखे माल खपंदो आहे त हू माल ॾींदो आहे, कंहिंखे ऑक्सीजन खपंदो आहे त हू ऑक्सीजन ॾींदो आहे। अलगर्ज़ हर मखलूक जी ज़रूरत अल्लाह ताला सां वाबिस्ता आहे। हू बेनियाज़ जेको उन्ही खां तलब करे रहियो आहे, हू उन्ही खे बि अदा करे रहियो आहे ऐं पंहिंजी पंहिंजी ज़बान जे अंदरि तलब करे रहियो आहे। हर मखलूक पंहिंजी पंहिंजी ज़बान जे अंदरि तलब करे थी, अल्लाह ताला उन्ही खे अता फरमाए थो। ऐं जेका मखलूक पंहिंजी ज़बान जे अंदरि तलब नथी करे बल्कि तस्बीह जे अंदरि आहे, तालील जे अंदरि आहे, या हम्दो सना जे अंदरि आहे, या ग़फ़लत जे अंदरि आहे, मगर रब ताला उन्ही खे अता फरमाए रहियो आहे। जेको घुरे उन्ही खे बि अता करे ऐं जेको न घुरे उन्ही खे बि अता फरमाए। जेको न घुरे उन्ही खे बि अता फरमाए। वरी अजब ॻाल्हि आहे कि दुनिया जो दस्तूर इहो आहे कि कोई कंहिंजे साम्हूं आजिज़ी करे, साम्हूं झुकियल हुजे। दुनिया जो दस्तूर इहो आहे कोई कंहिंजी इज़त कंदो हुजे, कंहिंजी मञंदो हुजे त पोइ दुनिया वारा उन्ही खे कुझु ॾींदा आहिनि, पोइ दुनिया वारा उन्ही खे कुझु ॾींदा आहिनि। मगर हिते मामिलो ई अजीब आहे कि ख़ालिक़ काइनात के कोई अगर मञंदो आहे तॾहिं बि हू ॾींदो आहे ऐं ख़ालिक़ काइनात खे अगर कोई न ॾींदो आहे तॾहिं बि हू ख़ालिक़ काइनात उन जी ज़रूरत पूरो फरमाए छॾींदो आहे। हर क़िस्म जी मख़लूक खे अलगर्ज़ उहो मञे या न मञे। तव्हां दुनिया जे अंदरि ॾिठा हूंदा कि मञण वारा अगरचे घणा हुजनि मगर हिनी दुनिया जे अंदरि दहरिया बि वसनि था पिया। उन्हनि खे हर क़िस्म जी ज़रूरत रब ताला उन्हनि जी पूरी फरमाए रहियो आहे। उन्हनि जे मथां नवाज़ी जारी आहे, ॾींहं और राति करम नवाज़ी जो सिलसिलो जारी जो सारी आहे। रब फरमाईंदो आहे वमा कान अताउ रब्बिका महज़ूरा। ऐं हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांजे रब जी अता जो दरवाज़ो कंहिंजे मथां बंदि न आहे, कंहिंजे मथां बि बंदि न आहे। मखलूक काई बि हुजे अल्लाह ताला जी अता जारी आहे। अबू जहल हुजे तॾहिं बि जारी आहे, शहबा हुजे तॾहिं बि जारी आहे। अगर कोई दाहियो हुजे तॾहिं बि उन्ही जी अता खां सिवा त मखलूक के खुदा हिकिड़ो पल बि को नथी गुज़ारे सघे। अज़ीज़ान गिरामी वाकई हू जब्बार आहे। कुल्ल यौमिन हुआ फी शान। अल्लाह फरमाईंदो आहे हर रोज़ उन्ही जी शान जी जलवागरी आहे। हर मखलूक जॾहिं का वठी तख़्लीक़ उन्ही कई आहे, हर रोज़ उन्हनि खे नए अंदाज़ सां खाराईंदो आहे, सिज उभरंदो आहे त मखलूक जी ज़रूरत जो सिलसिलो जारी रहंदो आहे। राति थी वेंदी आहे, मखलूक जी ज़रूरत जो सिलसिलो जारी और सारी रहंदो आहे। हर मखलूक जी नई ज़रूरत आहे, नओं दुनिया है, नओं सिस्टम आहे, नए माण्हुनि खे नई ग़िज़ा जी ज़रूरत आहे। मगर वो हर तरह सां पैगम ऐं मुसलसल ग़िज़ाई अजनास खे बाक़ी मखलूक ताईं पहुचाए रहियो आहे। ही उन्ही जी शान जी जलवागरी आहे। मुंहिंजे हबीब फरमायो अल्लाहु अजवद, अल्लाह जवाद।